हेलो। दूसरा वाला गाओ का बेटा? Hello, hello. Setting हो गया काका। अंधे गरीब सूरदास को 2-4 रुपया मिले है माताराम। ओ बाबूजी। अगर इस अंधे गरीब सूरदास को आप 2-4 रुपया दोगे तो सरकार आपका भला करेगा। काका, सरकार काबर गा? हाँ। भगवान भला नइ करही भाई? भगवान ला कोन देखे हे बे? कोन देखे हे बे? साले जौन हे तौन सरकारे हमर बर भगवान बरोबर हे बेटा। बना दे चाहे बिगाड़ दे, बोर दे चाहे उबार दे बे, सरकारे हमर बर भगवान बरोबर हे रे। 4 आना, 8 आना मिले माताराम। तोला पता नहीं हे बे, साले बजार में 4 आना 8 आना चले बर बंद हो गे हे। घर में बोरा दू बोरा सेकलाय माढ़े हे, अउ किलो हिसाब घलो साले कोई लेवइया नहीं हे। अउ ते चालू हो गे 4 आना 8 आना कहिके। अरे मोर बाप, बने ठोसलगहा मांग ना बे, ठोसलगहा मांग के हो रे। 5 रुपया, 10 रुपया, 50 रुपया मिले माताराम। काय दोगे? तोर बाप घलो साले 1 रुपया नहीं दिही। वह 50 रुपया मिले माताराम कहत हस। अरे मोर बाप, ठोसलगहा मांग के हो तो वह 50 मांगबे जी। 10 रुपया मांग, 5 रुपया मांग ना बेटा। 5 रुपया, 10 रुपया मिले माताराम। ओ भैया जी। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, तुम 1 पैसा दोगे, वो 10 लाख देगा। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, तुम 1 पैसा दोगे, वो 10 लाख देगा। गरीबों की सुनो। ए, कुंदरू। काय काका? एको झन ग्राहक नहीं दिखत का बेटा? नहीं दिखत काका। अरे देख रे, देख रे, इसन में तो हमर बिजनेस के भट्ठा बैठ जाही बे। अरे देखा तू। काका, काका। का हो गे बे? वहाँ के एक झन मेम साहिब आवत तइसे लगथे गा। अरे दादा रे, कुंदरू। आय? मेम साहिब हे ना? हाँ। कुंदरू, ए कुंदरू। का गा? त हमर भीख मांगे के स्टाइल ला बदलबो का बेटा? बदलबो? बदलबो। चल, चल, चल। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाएं हम, तेरी बाहों में मर जाएं हम, तुझे देखा तो ये जाना सनम। अंधे गरीब सूरदास को 2-4 रुपया मिले मैडम जी। ओ मेम साहब। अगर इस अंधे गरीब सूरदास को आप 2-4 रुपया दोगे तो सरकार आपको भारत सुंदरी की उपाधि देगा। क्या देगा? भारत सुंदरी की उपाधि। क्यों रे सूरदास? आय? तुझे कैसे मालूम, हाँ, कि मैं सुंदर हूँ? आप मन बड़ा अच्छा मजाक करथो मेम साहब। भला सुंदरता ल देखे बर कोनो आँखी के जरूरत पड़ही? वो तो दिल ही काफी है देखने के लिए। आहा हा हा हा, का गाल हे, ओए होए होए। का बाल हे, आहा हा। का चाल हे, ओए होए। का होंठ हे। ओए होए। हो तेरी प्यारी प्यारी सूरत को किसी की नजर ना लगे। वाह रे सूरदास, तूने तो दिल ही खुश कर दिया। ले, 10 रुपए। हाँ? बस 10 रुपया मेम साहब, अउ कुछु नहीं देव रे भाई। और क्या? दीदी प्यार दे, प्यार दे, प्यार दे, हमें प्यार दे, ओ दीदी प्यार दे, प्यार दे, प्यार दे, हमें प्यार दे। दुनिया वाले कुछ भी समझे, हम हैं प्रेम दीवाने। जहाँ भी जाएं तुझे पुकारें गा के प्रेम तराने। दे दे प्यार दे। 100 रुपए। अरे वाह! गुजी, गुजी, गुजी। Naughty boy. अरे दादाजी। टाटा। टाटा। Bye bye. Bye bye. See you. अबे कुंदरू, अबे, अबे कुंदरू। हाँ काका। मया शुरू हो गे रहिस बे। ओ मोर बाय बाय किहिस गा। तोला बाय बाय किहिस साले, लइका जात ला। अउ मोला करिस होही बे। तोर तो आँखी नइ दिखे कका। वाह, आँखी नइ दिखे त का होगे बे? फेर मैं फीलिंग ला समझथों ना रे। ते साले जहाँ लड़की देखे ना, तहाँ तोर आय बाय शुरू हो जाथे। अउ कइसे? ओ दिन उकर घर डहान ला कार देखत रहेस बे। काकर घर डहान ला गा? डॉक्टर साहब घर डहान ला बे। डॉक्टरिन भड़कत रहिस हे, डॉक्टर मोर घर शिकायत करत रहिस हे। का कहत रहिस गा? का कहत रहिस गा? कहत रहिस हे, "अबे सूरदास, तेरे लड़के को समझा देना, मेरे घर कोती देखता है कहिके।" का देखथस बे? ओला नइ देखों गा। हाँ। ओकर घर के मुहाटी में लिखा हे। का लिखा हे रे? देखने का समय। हाँ। सुबह 9 बजे से शाम 5 बजे। ओला देखों मैं। हाँ, इसन में तोर गलती नइ हे ता। अरे बेटा कुंदरू, हाँ? देखना हे ता ओला देखे कर ना बे। कोन ला? ओ दीपा टूरी ला बे। देखे साले, हर साल पढ़थे, हर साल फर्स्ट आथे, अउ ते हर साल फेल होथस। उही ला देखथों त हर साल फेल होथों गा। तोर देखे के नजरिया खराब हे, ना तो बिजनेस में ध्यान हे, ना पढ़ाई लिखे में ध्यान हे। चल बिजनेस में ध्यान दे। हाँ, चल, चल। चल, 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 चल। चल बेटा, चल, चल। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, तुम एक पैसा दोगे तो 10 लाख देगा। गरीबों की सुनो, वो तुम्हारी सुनेगा, तुम एक का होगे बे? साहब, इति आवत कइसे लगथे गा? अरे दादा रे कुंदरू। हाँ? हवलदार साहब इति आवत ना। हाँ। सब्बो पइसा ल चोर थैली में लुका बेटा। काबर गा? अरे लुका ना बे। अरे लुका ना रे गधा। लुका डरे। लुका डरे ना। ते नइ जानस बेटा, हवलदार मन जीछुट्टा किसम के होथे। सब्बो पइसा रपोट के लेग जाही। लुका डरे ना। हाँ, हाँ, हाँ। चल, चल, बिजनेस में चल, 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 चल। तुम ही मेरे दाई दादा, तुम ही परिवार हो, तुम ही मेरे माता पिता, तुम ही पालनहार हो। बात पैसा मिले माता राम। माता राम। अंधे गरीब सूरदास को। अच्छा बेटा सूरदास, हमारे इलाका में आए हो बेटा, मजा कर रहे हो, भीख मांग रहे हो, लेकिन हमको कुछ नहीं दे रहे हो बे। आय, साला, हमर असन भिखमंगा ला भीख मांगे बर मोर ले बड़े भिखारी अउ कोन आगे बे? साला हम हैं हम, हवलदार शर्मा जी। अरे, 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 शर्मा जी, शर्मा जी। हाँ। नमस्ते शर्मा जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। पाँव पर बे, पाँव पर। मैं पुष्पा, झुकेगा नहीं साला। ए, पड़ेगा ना लात में, मुतेगा भी साला। नहीं, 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 नहीं। पाँव पर ले बेटा। का शर्मा जी? हाँ। आपो मन बड़ा आवाज ला बदल बदल के बात करथो रे भाई। अरे। हम पहचान भी नहीं करत रहे। कौन है समझ रहे थे बे? कुकुर। चुप। क्यों बे साले सूरदास? हाँ, हाँ। मेरे इलाका में आया बेटा। जी, जी। भीख मांग रहा है। हाँ। बिजनेस भी कर रहा है। लेकिन हमको कुछ खिला पिला नहीं रहा है यार। हाँ, त का खाहू शर्मा जी? दुबे जी खाहू धुन चौबे जी खाहू? अरे सब चलेगा ना यार। कका, हैं? ए दुबे जी अउ चौबे जी काला कथे गा? हैं? दुबे जी अउ चौबे जी काला कथे? इही नहीं जानस रे। हाँ। अरे बेटा कुंदरू, दू गोड़ के कुकरा ला ना बेटा, दुबे जी कथे बे। हाँ? अउ चार गोड़ के बोकरा ला चौबे जी कथे रे। त ओ दुबे जी अउ चौबे जी ला ये शर्मा जी खाही? बे! तो मैं खाऊंगा, मैं पचाऊंगा तेरे बाप। मैं खाऊंगा, मैं पचाऊंगा, तेरे क्या करना है बे? कुछ नहीं करना है शर्मा जी। क्या करना है तेरे को? कुछ नहीं करना है। बे सूरदास, समझा के रखो अपने लड़के को, बता दे रहा हूँ मैं। ते काला बोलथस बे? काला बोलथस बे? ये की का? ते काला बोलथस बे? खावन दे साले, शर्मा जी हे। हाँ। बेशरम टाइप। हाँ। याने तोपचंद टाइप से क्या? ऐसे बोलो ना बेटा। ओ कहे ना शर्मा जी, हाँ। ओ लइका जात हे बिचारा हा। अच्छा। एक आध दू बूंद उपराहा बोल पड़थे। तो लइका जात हे क्या मुड़ी मुतेगा? नहीं, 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 नहीं। आप मन छत्ता लगा लू। बे! भी बोलता रहता है। नहीं, नहीं, एक काम करो शर्मा जी। कौन सा? ये आप मन, ये हमर कार्ड ला रखो। हैं? ये हमर कार्ड। आपके कार्ड? हाँ, हाँ। अरे वाह। सागर होटल के कार? हाँ, हाँ। वो भी 5 स्टार? हाँ, हाँ, हाँ। अच्छा। आप मन इहाँ जाहू। हाँ। अउ आप ला जौन खाना हे, जौन पीना हे, टोटक आत ले पीहू। अच्छा। अउ पेट के फूटत ले खाहू। अरे वाह। अउ बैलेंस के चिंता झन करहू शर्मा जी। वो क्यों रे सूरदास? वो हमर खाता से कट जाही। अरे कुंदरू। अरे बाप रे, पेट के फूटत ले, टोटक आत ले। तेरे क्या है? अबे सूरदास, ये साला फिर खाने पीने का मामला बोल रहा है, बतला दे रहा हूँ। अबे, कोई दोबारा बोला ना साला, माँ कसम, इतना मार मारूंगा, इतना मार मारूंगा, नहीं, नहीं, सर, ना तेरे आगे से ऊ निकलेगा, ना पीछे से पू। समझ गया ना बे तू? नहीं बोले शर्मा जी। अबे सूरदास, समझा अपने लड़के के बे। ए दरी समझाओ नहीं, ये साले लगाओ दो तीन हाथ। ये साले। ए काका, मैं तो हाथी होगा। थोड़ा भी इज्जत करथस मोर बे। तेती हस कुंदरू। हाँ। तो भदौमा पड़ी ते कोने? मैं हूँ बे। नहीं, नहीं, शर्मा जी। अंधा होने का अच्छा फायदा उठाता है साला। अब आप मन एती बेती होथो तो मैं मोर का गलती है भैया? त कुंदरू के चक्कर में हवलदार को नहीं, नहीं, शर्मा जी, नहीं। अरे पैड वाले, का ज्यादा पैसा मिल जाही साले तोला? नहीं, नहीं, नहीं मिल पाए कोई ला। धीरे धीरे बजान बेटा। समझा के रखो ना यार सूरदास उसको। ते कार बोलथस बे, कार बोलथस बे। जब दो बड़े आपस में बात कर रहे हो ना, तो नान्हे को बीच में चुटुर चुटुर नहीं काटना चाहिए। क्या मतलब यार? हाँ। तो? सेंटर फ्रेश खा, जुबान में लगाम लगा। हाँ? नहीं बोले सर। बोलने भी नहीं चाहिए। नहीं बोले, नहीं बोले। तेरे कारण छोड़ रहा हूँ। जी, जी, जी। अरे दादा रे। हाँ, हाँ। सागर होटल का कार्ड। हाँ, हाँ। और वो भी 5 स्टार। हाँ। क्यों बे सूरदास? हाँ? तेरा वहाँ सागर होटल वाले के साथ चिन्ह पहचान है बेटा? हाँ। कैसे बे? वो का है ना शर्मा जी। हाँ। पहली सागर होटल वाले अउ मैं, दोनों कोई एके संगरा भीख मांगत रहे हैं। अच्छा। अब भीख मांगत मांगत तो करोड़पति बन गे। अउ हम रोडेपति हैं रे भाई। मिले बस। अटेंशन। अबे खुला बदन बंद कर बे। अरे। साले तू अंधा, ये लोग नहीं है। जी, जी। पर्सनल प्रॉपर्टी है बेटा, सबको दिखाते मत फिर। जी, जी, हाँ। और पैंट को चढ़ाओ। हैं? जो नहीं दिखना चाहिए वो भी दिख रहा है। अबे, कुंदरू के पहनाए करना पे। तू बड़ा मजेदार आदमी है। हाँ, हाँ, हाँ। साले। अब सब अपने अपने भाग्य की तो बात है यार सूरदास। वो कैसे शर्मा जी? मेरे की देख लो ना। हाँ। 20 साल से हवलदार का हवलदार हूँ। हाँ, हाँ। साला आज तक इंस्पेक्टर नहीं बन पाया भाई। त पेट के फूटत ले खाहू, कहाँ बनहू जी? त तेरे साला कोढ़वा लंगड़ा सदा उपाय। तेरे क्या करना है बे? कुछ नहीं करना है शर्मा जी। साले मैं पेट के फूटत ले खाऊं, चाहे उछरत ले खाऊं, तेरे बाप का जा रहा है कि पुरानिक साहू का जा रहा है बे? कुछ नहीं जा रहा है, कुछ नहीं जा रहा है। अबे सूरदास, समझाओ ना उसको यार। अरे। उधर बे, उधर, उधर। ते कार बोलथस बे, कार बोलथस बे? चुपचाप रहे कर ना बे कुंदरू। हाँ, काका। साले इतना मार पड़ी त इहाँ घर नहीं जा सकबो साले। चुपचाप रह। नहीं बोले शर्मा जी, नहीं बोले। एकर गुल देख लेती फिर मुंह झन दे। नहीं, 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 शर्मा जी, ये टुरा ए पास बोलथे गा। काबर बोलथे? वो का है ना शर्मा जी, हाँ। आप में हम में ज्यादा फर्क नहीं है रे भाई। कैसे बे? वो का है, आपो मन मांगथो, हाँ। अउ हमू मन मांगथन। अच्छा। फरक कतकेच हे। कतकेच हे। आप मन मार मुसेट अउ दबका लगा के मांगथो। हाँ। अउ हमन कल्लई करके मांगथन। मिले। अबे, सीधा करते हैं बेटा। और उसको लुका दिखा रहा है उसको। साला बड़ा मजेदार आदमी है बे। तो खुजलाता क्यों है बे? साथ साथ निकचवा है ना कपड़ा। सतीश साहू कोई कपड़ा? नहीं, नहीं, ओकर तो नहीं हो पाए मोर में। दू झन आ जाबो में। ठीक है बेटा। हाँ। बड़ा मजेदार आदमी है बे। हाँ शर्मा जी। तेरे कारण छोड़ रहा हूँ यार। जी, जी, जी। इस साले को इतना मार मारता, इतना नहीं, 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 नहीं। माँ कसम 10 फीट गड्ढे खन के गड़िया देता। नहीं। दोबारा पैदा भी नहीं होता साला। नहीं, नहीं, नहीं। छोड़ दो बाप। समझाओ उसको। हाँ। मत बोले करना बे कुंदरू। हाँ काका। मैं साले एला समझात ले लस खा जाहूँ। मैं निपट जाहूँ साले, ऊपर ऊपर चल दूँ फेर। नहीं बोले शर्मा जी। बोलना भी नहीं। नहीं बोले, नहीं बोले। एक अच्छा मैं बोल रहा हूँ। हाँ, हाँ, हाँ। ए सूरदास, हैं? तू बड़ा मजेदार आदमी है बे। हाँ गा। जा यार सूरदास, हैं? आज से तुम मेरे इलाके में ना, हाँ। कहीं भी, हाँ। कहीं भी, कहीं भी शर्मा जी। पूरा कैसे करूँ? पिथौरा, गोज, घोघरा। कहीं भी। हाँ, कहीं भी। कैसे थाना मांगबो? थाना में। मैं बातें नहीं करे हूँ मांगे वाले ले। नहीं, नहीं, कैसे करबो कहात हूँ मैं? भीख मांग सकता है बे। हाँ, कहीं भी शर्मा जी। कहीं भी। कहीं भी। कहीं भी। कहीं भी। कहीं भी नहीं। कहीं भी प्रॉपर्टी में जमा सकथन। वाह। साले, हम सबसे मांगते, तू हमसे मांगेगा बे? नहीं, नहीं शर्मा जी। हैं? नहीं, नहीं। ज्यादा बात करता है साला। नहीं, नहीं, नहीं। अबे सूरदास, हैं? समझा अपने लड़के को। हाँ, हाँ। नहीं पंखा में बांध के भंवारी घुमाऊंगा नहीं, साले। नहीं शर्मा जी। बटन को भी बंद नहीं करूंगा। लाइन गोल हो जाएगा, वो बात अलग है भाई। बांध जाइए। अबे मुड़सेट के मार दूं साले। नहीं, नहीं, नहीं। समझा उसको। उधर बेटा। ते काय बोलथस बे? हैं, काय बोलथस रे? साले, हमर का इलाका कमी हे बे। अच्छा। हैं? हैं? ते मैं जो छुट्टा। बे! याने इकर मन कर मांगबो। नहीं जान काका। नहीं है? महासमुंद से पिथौरा तक खड़ा होथन ना बेटा, त हरा हरा नोट निकलथे। अच्छा। त हमें जी छुट्टा। बे! एक आध कोंटा मछली वाले बैठे, वही घर नहीं जा सकबे बेटा। नहीं, नहीं, त इकर मन कर मांगबो बे। नहीं जान काका। नहीं मांगन ना। हाँ, हाँ। नहीं, नहीं, नहीं बोले सर। बोलना भी नहीं चाहिए। नहीं बोले। वो तेरे कारण छोड़ रहा हूँ, सुन। हाँ, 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 हाँ। तू बड़ा मजेदार आदमी है बे। मोर सम्मान होय हे कथे। अरे, तभे मेडल पहिने हस का रे। अरे वाह। अरे सूरदास, आय? जा बेटा, तेरे बाल बच्चे का भला हो यार। आय? का के हो? बाल बच्चे का भला हो बे। आप मन बड़ा अच्छा मजाक करथो साहब। का हो गया रे? हमर कहाँ बाल बच्चा रे भाई? अरे? अभी तो हमर बिहावेच नहीं होय हे। तो हो जाएगा। हमर असन अंधरा कनवा सन। हाँ। भला कोई लड़की शादी करही साहब? अरे तुम नहीं जानते रे सूरदास। काला शर्मा जी? आजकल की ये लड़कियां ना, हाँ। तुम्हारे जैसे अंधे कनवे तो ही खोजते हैं बे। तब तोर बहिनी ल देबे का साहब? इस अंधे के अपने बहिनी को दूंगा मैं? साला कुछ भी बोलता रहता है। नहीं, नहीं। साला कुटी कुटी काट। कुटी कुटी झन काटहू दादा। क्यों रे सूरदास? एक के पीछे साले। अखियों से गोली मारूंगा साला को। उसनो झन करहू दादा। क्यों? कहूँ आप मन एला अखियों से गोली मार देव। हाँ। यहू अंधरा हो गे। मैं तो अंधरा हूँ। हाँ। तो भीख कोन मांगही? तुंहर घर के। हाँ। दोनों बाप बेटे मिले हो साले। तो कैसे अलग हो जाबो जी? कैसा बात करते हो शर्मा जी? उसको कहाँ से लाए थे रे? घुरुवा में पाए रहो। अबे घुरुवा टाइप में घुस साले को। नहीं बोले शर्मा जी। बोलना भी नहीं चाहिए। नहीं बोले, नहीं बोले। अरे सूरदास, हैं? वो हरि नेताम जी मेरे को व्यवस्था के लिए बुलाए हैं, थोड़ा प्रवेश करा रहे हैं तो। ऐसे? आधा माधा के लिए। तो मैं जाता हूँ उधर, हाँ, हाँ। तुम इधर साले वो साले का पूरा करो बे। हाँ, हाँ, जी, जी। करो। ए, सुनो शर्मा जी, सुनो ना, कम, कम। पूरा बे। नहीं, नहीं। आप मन कहत रहो मोर लाज लागथे। आप मन कहत रहो मोर बिहाव होही कहिके। का सही में हो जाही शर्मा जी? कोशिश करके देखो नहीं यार। माँ कसम। माँ कसम। दाई कसम। दाई कसम। तोर बाई कसम। काकर बाई कसम? हमर बाई कसम, एकर दाई कसम। हाँ, ओकर दाई कसम। समझा के रखना होता। जी, जी, जी। दोबारा बोलना नहीं बे। नहीं बोले, नहीं बोले। समझ गया ना रे? ओला सेंटर फ्रेश खवा के लाहूँ अब। कम बोलही। साले अंदर ही कर दूंगा, बता दे रहा हूँ मैं। पांच बेर कुंदरू, साले साल। आओ की बात है। अरे कुंदरू। काय कका? अरे। हाँ? ये बीच बीच में का भूकंप आ जाथे बे? वाह, हवा गरेरा आ गिस गा। हाँ। मैं पड़वा में चढ़ गे रहा, हाँ। हाँ। उही में खिसल परेंव। कुंदरू। हाँ? हवलदार साहब का कहत रहिस सुने बेटा? हाँ। मोर बिहाव होही कहत रहिस रे। ला, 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 ला। मोर बिहाव होही। होही। तहन दू तीन झन लइका आही। आही। ओ लइका मन ला धर के, हाँ। ओकर दाई सुद्धा में गार्डन घुमाए लेगहूँ। लेगबे। एक झन लइका ल ते धरबे। धरहूँ। एक झन लइका ल मैं धरहूँ। धरबे। एक झन लइका ल ओकर दाई धरही। हाँ। रे झूली झुलाहूँ। झुलाबे। पिपरमेंट खवाहूँ। खवाबे। अउ बाबू किही, तहन ओकर धरा दूँ। धरा देबे। पढ़ाहूँ लिखाहूँ। हाँ। इंजीनियर बनाहूँ। ओ ला ला ला। डॉक्टर बनाहूँ। हाँ। इंस्पेक्टर बनाहूँ। इंस्पेक्टर? हाँ, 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 हाँ। इंस्पेक्टर बन नी बनाओं दादा। काबर का? वाह, साले दुनिया भर के मनखे मन बखानथे, ओला गारी देथे। ओला मैं, हाँ, हाँ, मास्टर बनाहूँ। हाँ, तहन मोला पढ़ाही रे। हाँ, तहन मोला पढ़ाही रे। साले पांचवीं में पांच बार फेल आदमी पढ़ा के कोन मास्टर अपन बेइज्जती कराही गा? ए, कुंदरू, हाँ? त लड़की खोजे जाबो का बेटा? चल, चल, चल। ओ, एकदम सुंदर वाला खोजबो। का कहे? एकदम सुंदर वाला। हाँ, हाँ, ज्यादा सुंदर वाला नहीं खोजन। काबर का? हाँ, साले दुनिया भर के मनखे मन ह ओला आँखी गड़िया गड़िया देखही, अउ मैं अंधरा आदमी देखे नहीं सकों बे। थोड़ा पोर्टेबल साइज में देखबो ना रे। नॉर्मल साइज में। ए, कुंदरू। आय? ओ मेम साहब कइसे रही बेटा? वाह, खूबसूरत हे कका। अइसे? हाँ। गौ? हाँ। पोर्टेबल साइज में हे का रे? हाँ, एकदम। सुन ना कुंदरू। परफेक्ट। सुन ना। आय? ओ कहूँ वो मेम साहब हव कहि दिही ना। हाँ, हाँ। ते जतेक भी हमर ये भीख मांग मांग के क्वार्टर नहीं बना हन। अरे महासमुंद से पिथौरा रोड में बे। जेन दुकान खोलेन का? हाँ ना यार। ऊपर में लेटरिन बाथरूम अटैच करे। वो बोलना जरूरी हे। वो नहीं बोलबे त नहीं चलही का? कुंदरू, हाँ? त चलबो? हाँ, चल। चल, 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 चल बेटा, चल। चल। तैं पहिली नजर मा मोर मन मा समाए ना, मन होगे मतवाला वो, रस मया के पियाए ना, दुनों आँखी चौंधिया गे। 5 रुपया, 10 रुपया मिले भैया जी। ए काका! का होगे बे? कहाँ जात हन गा? आय? कहाँ जात हन? भीख मांगे बर तो जात हन का रे? अबे लड़की काबर मांगथस गा? आय? चल। वाह। लड़की खोजे ल जात हन गा? अइसे? हाँ। लड़की खोजे ल जात हन ना? हाँ। त मैं भीख मांग परेंव का? दादा। ए दरी नहीं मांगों बेटा। नहीं होय ना? नहीं होय, नहीं होय। चल। चल, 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 चल। हो मैं निकला, हो गड्डी लेके, हो रस्ते पे, सड़क पर, लेकिन मोड़ आया, मैं वही दिल छोड़ आया। एक मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया। 7 रुपया मिले माता राम। ए काका! का होगे बे? कहाँ जात हन गा? लड़की खोजे बर तो जात हन का रे। त बार बार का मांगई हे गा? अउ भीख मांग परेंव का? त? का करबे बेटा कुंदरू, बचपन से लेके आज तक भीखे मांगत हों रे, आदत पर गे हे साले ह। खेले मुँहता निकल जथे, ए दरी नहीं निकले बेटा। नहीं होय ना? नहीं होय, नहीं। हाँ, ले चल। चल। अरे ले जाएंगे, ले जाएंगे, दिल वाली दुल्हनिया ले जाएंगे। रह जाएंगे, रह जाएंगे, दिल वाले देखते रह जाएंगे। अरे ले जाएंगे, ले जाएंगे, दिल वाली दुल्हनिया ले जाएंगे। रह जाएंगे, रह जाएंगे, दिल वाले देखते रह जाएंगे। 5 रुपया, 10 रुपया मिले भैया जी। ए काका! दिमाग खराब करके रख दिया। ए काका! का होगे बे? कहाँ जात हन गा? लड़की खोजे बर तो जात हन का रे। त तैं बार बार काबर मांगई हे गा? अरे यार, का करबे कुंदरू, तोला बताहूँ ना, बचपन से लेके आज तक भीखे मांगत हों रे, आदत पर गे हे, अउ आदत ल जानथस, आके the जथे बेटा। ए कुंदरू, हाँ? छोड़ बेटा, लड़की वड़की के चक्कर ला रे। कहाँ कहाँ ले वो हवलदार साहब आइस, अउ हमला शादी के सपना देखा के चल दिस बेटा। हाँ काका। हमर असन अंधरा कनवा सन भला कोन लड़की शादी करही रे? आदमी ला अपन औकात में रहना चाहिए बेटा। हाँ। चल बेटा, जाबो, चल, चल। कहाँ जाबो गा? मांगे बर बे। यहाँ आधा रात कर, हाँ। तो कोन भीख दिही गा? अरे, आधा रात होगे ना। त? त कइसे करबो? इहिचे ना, हाँ। लहर गंगा प्रोग्राम होत कथे। हाँ, हाँ। चल देखे ल जाबो। चल, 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 चल। का के हे? लहर गंगा प्रोग्राम। हाँ। देखे ल जाबो। ते जब भी बात करथस ना कुंदरू, मोर दिल जलाए वाले बात करथस साले। काबर गा? मैं कइसे देखहूँ बे, अंधरा आदमी? त ते सुनबे अउ मैं देखहूँ नहीं का? हाँ, अइसन बन सकथे भाई। दे, लेगे बर तो लेगत हस, फेर मोला बने असन जगह म बइठाबे ददा। एक दरी अउ लेगिस, चल कका, काकर प्रोग्राम हे देखे बर जाबो कहिके। अपन कहाँ भाग गे, मोला कदे कर बइठा दिस। प्रोग्राम बंद होइस, त मैं वहाँ गोल्लर के सींग ला धर के जात रहेंव। कुंदरू ए कहिके। भुकरी त जानेंव ददा, ओ गोल्लर ए कहिके। त मोला बने असन जगह म बइठाबे मोला। हाँ, हाँ, हाँ। त चलबो? हाँ, चल, चल। चल, चल। चल, चल, चल। चल, चल।